ये का मैसेज हे वो? कौआ काला ले गे? ए मैसेज तो अब्बड़ बढ़िया हे, अपन सहेली मन ला भेज देथंव सब करा फटाफट। अरे फोन आ गे रे। हाँ, उठा दे। हेलो। नहीं जाना। मामा, पीछे जा, गोली दे, गोली दे, गोली दे, गोली दे। हाँ, हाँ, मामा। हाँ, हाँ, काखर मैसेज आ गया? कौआ कान ला लेगे। Oh no! चल, जल्दी फॉरवर्ड कर लेता हूँ। हाँ? हाँ। ए काय मैसेज रे? दबा के देखथंव। हैं? कौआ कान ला लेगे? बने लगत हे साले ला, फॉरवर्ड कर देथंव। अरे यार, तोरो करा हे का मैसेज? हाँ। कौआ कान लेगे? हाँ, उही तो हे। तोरो मा हे का? हाँ, मोरो करा हे। छोड़, कहीं रहे भेज देथन। मोर तो भेजाइच गे यार। हाँ, महूँ भेज देथंव सब करा। हाँ, ठीक हे ना। हेलो। हेलो। हाँ, मैसेज कर दिया तोर करा। हाँ। ओला सबो झन करा फॉरवर्ड कर देबे तो जी। हाँ, ठीक हे। ठीक हे, फोन रखत हंव। हाँ। कौआ कान ला लेगे। चल हटा, काही रहे, ग्रुप में भेज देथंव। साला आमा मामा भी फलिस नहीं। क्या मौसम यार। क्या न्यूज़ आगे भाई, क्या खबर? ए का, छत्तीसगढ़ में नमक की कमी? छत्तीसगढ़ में नमक की कमी, एकर मतलब अब दुकान मन में नमक के रेट बाढ़ही। अउ दुकान मन में नमक के रेट बाढ़ही, जैसे वो पहले आलू प्याज के बाढ़त रहिस। अपन घर परिवार वाला ये मैसेज सेंड कर देथंव, ताकि ओमन पहले से लेके रख ले रेट। चल यार दोस्त, सब ला कर देथंव, मोर कॉन्टैक्ट के सब ला मैसेज सेंड कर देथंव, ताकि वो सब पहले से लेके रख लिए रहे। एमन तो लेके रखे, मैं अपन घर में पता करके देखथंव कि कतका नमक हे। हाँ भाई, तोरो पास आय का ये सब मैसेज मन? हैं? ऐसे का? मतलब सब तरफ एकदम यही मैसेज हे ना, खाली कौआ कान ला लेगे, कौआ कान ला लेगे करके। हाँ, हाँ, सोशल मीडिया के यार सब गलत इस्तेमाल बहुत ज़्यादा करत हे। लोगन के पास में दिमाग तो हे, लेकिन वो इस्तेमाल नहीं करत। जरा से भी, एक थोड़ा से भी अगर इस्तेमाल करे ना, तो बहुत कुछ हो सकथे। चल ठीक हे, मैं कुछ करत हंव एकर बर। हाँ, ठीक, ठीक। तैं तो नहीं भेजेस ना कोनो ला? हाँ, चल ठीक, ठीक, ठीक। ओके, बाय, बाय। ठीक, ठीक। तो संगवारी हो, जैसे कि पुराना एक कहावत हे, कौआ कान ला ले गे। तो संगवारी हो, सोशल मीडिया के दौर हे, एमा भी कुछ भी अगर डाल दे जात हे, वायरल होत हे, तो आपके पास मैसेज, कोई भी मैसेज आवत हे, तो ओखर बारे में आप मन बिना जांचे परखे, बिना पड़ताल के, गूगल हे, गूगल से चेक करे के पहली एला कखरो पास में भेजव मत। जैसे कि फिलहाल मैं अभी बतात हंव, कौआ कान ला ले गे। तो हाल फिलहाल में जो बड़े सेलिब्रिटीज हे, नाम हे टिकटॉकर, जेन ला बेचारा ला ओखर देहांत होगे करके वायरल कर दे गे रहिस हे टिकटॉक में, व्हाट्सएप में, सब जगह। तो ये खबर झूठा रहिस हे। अभी कुछ दिन से देखत हंव मैं नमक के बारे में, नमक खतम होगे, नमक खतम होगे करके। जो नमक फोकट में मिलत हे, जो नमक 5 रुपया, 10 रुपया में मिलत हे, वो नमक आज के डेट में 25, 30, 40, 50 रुपया होत हे। काबर? ये सब वायरल मैसेज होथे, वायरल होथे, सबके पास में झूठा खबर फैला दे जाथे, लोगन के बीच में भ्रांति फैलत हे। ओमन ह सोचथे कि लॉकडाउन में नहीं मिलही त हमन कइसे करबो। तेखर सेती ये सब चीज ला रोके बर आप मन अपन दिमाग ला लगाओ, दिमाग के इस्तेमाल करो। और मोर एके कहना हे संगवारी हो, जो पुराना कहावत हे ओला हकीकत मत करो, कौआ कान ला लेगे करके। कौआ कान ला लेगे के पहली आप मन अपन कान ला देख लो कि कान ह एमेर हवय कि नहीं हे। दूसरा चीज, कौआ कान ला काबर लेके जाही? तो संगवारी हो, कौआ में अतेक दम नहीं हे कि कान ला काट के ले जाही। तो अपन दिमाग, अपन विवेक के इस्तेमाल करो। सोशल मीडिया के दौर हे, सोशल मीडिया में जो भी अनाप शनाप वीडियो आथे, ओखर बारे में पूरा जानकारी के बाद आगे शेयर करो। स्वस्थ रहो, मस्त रहो, सतर्क रहो, अपन घर में रहो। कोरोना वायरस चलत हे, बाहर घूमो मत, मास्क के इस्तेमाल करो, सैनिटाइजर से हाथ वाथ धो, और जतेक हो सके आप मन सेफ्टी के साथ, अपन सेफ्टी के साथ रहो, ताकि अपन सोच के साथ में जो भी आदमी सेफ्टी में रही, वैसने सब आदमी सोचही, सब सेफ रही। तो एक छोटे से जानकारी मोर तरफ से रहिस हे। अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक करू, शेयर करू, और हमर नान नान टीम उंकरो मन के तरफ से तहे दिल से धन्यवाद हे। और टीम के तरफ से आप मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, और लेवत रहो मजा नवा नवा वीडियो के।